किसी की सगी नहीं है। अरे आ कोई अपणे धर्म री बहन थोड़ी सुबह फूंदो बांधी, आ तो आवे जेड़ी चिपे। या चिपता ही धोळो फट करे मिनख ने। ई धरती पर दो चीज एड़ी है जिणमें मिलावट कोई रो बाप ही नहीं कर सके। दो चीज में कभी मिलावट नहीं हुई है, किसी किसी बता सको? एक तो बादियो ने एक करंट आवे जेड़ो ही देवे, जेड़ो बिजली घर में आवे, आ माथा री चोटी ऊंची, यार एक तार अड़गो तो मैं देखा नाचे ऊभो, आ ठा कोनी चिपगा। क्यों तो ज्यूं जीएसएस में निकली जेड़ी अठे आई है, मार्ग में कोई टोल न कोई नाको न कोई टैक्स। हाँ, इण वास्ते आ कोई सगी कोनी, काल राखी है जो आओ फूंदो बांधो। सेठां की दुकान ही त्रिपोलिया मार्केट में। सेठां की दुकान त्रिपोलिया मार्केट में, कां री? कपड़ा री। 7 दिन सेठ जी दुकान गया, 1 मीटर कपड़ो ही कोनी बिकियो। काई करे, पिचका में घोल्योड़ी दुकान। घणो ही नींबू और मिर्चा लटकायो, पण नींबू हूकगो, पण बेटी ग्राहकी कोनी आई। मिर्चा खांगी वेगी, पण बेटो ग्राहक नी आयो। 7 दिन वेगा, सेठ जी टिफिनियो लेन जावे, खायन पाछा घरे आवे। एक दिन सेठाणी पूछ्यो, सेठां हरी सब्जी कोनी लाया? बोले, अबे तो प्रेम जी मना कर दी देवणी। उधार में कुण देवे? जणा सेठाणी कियो, काई रांधूं? यार घणी पड़ी बड़ियां राबोड़ियां, खाटी चा, खाटो गोळ गोळ खाओ, ग्राहक बिना सब्जी कां री लाओ? एक दिन सेठ जी टेंशन में सूता, रात्रि 2 बजे सूतोड़ा ने आयो नींद में, नींद में सपनो, यार सपना में सेठ जी गी परा दुकान, रात रा 2 बजे दुकान गी परा, सपना में गया, जल्द देती रो शटरियो, शटर करियो ऊंचो, सुबह सुबह रो टाइम। हेर म्हारा बाबजी नारायण दास जी पधारगा। बाबजी चईजे खादी रो कपड़ो। हालो सेठां, मताणियां रा सेठ है, चलो खादी का कपड़ो ले लां। बोले सेठां खादी मिले? बोले बाबजी घणी पड़ी। कती? बोले 20 मीटर। सेठ जी विचार करियो, बाबजी न्याल कर दिया, 7 दिन वेगा, माखियां मारूं, ग्राहक नी आयो, एक छींतरो नी बिक्यो। यार आज 20 मीटर कपड़ो हाथे बिक रियो, म्हारा 7 दिनां री कसर। बाबजी फाड़ूं? बोले फाड़ो। अबे साहब नींद में हूता माचा माथे, यार माचा माथे हूता हूता ही खोल दी दुकान, दुकान में नापे कपड़ो। अब रात रा नींद में मीटर ने फीतो कठूं लावे? यार कपड़ो कठे? अब हूतोड़ा माचा माथे के तो गूदड़ो ने के रजाई, सेठ जी हूता हूता रजाई ने नापे। एक, दो। रजाई री खोल नापे खोल। जिवी चारूं खूणा फिरिया, 20 हाथ विया, बोले बाबजी फाड़ूं? बोले फाड़ो। ऊभा उपरांत खोल का दोनूं मुंडा पकड़ जल। बा रजाई बोली जड़ीड़, के सेठाणी की नींद जागी। सेठाणी केवे, सेठां काई करो, रजाई फाड़ दी। सेठ केवे, फाड़ दी तो फाड़ दी, बोवणी तो वी। दिन 10 विया, टिफिन ले जाऊं पाछा आऊं, ले जाऊं पाछा आऊं। ए तो बाबूजी आयगा तो सीतरो बिके, बाकी अपारा कबाल लेवे कुण है? यही तो यादगिरियां हैं साहब। आदमी दुनिया में आता किस लिए? आदमी दुनिया में आता किस लिए? कुछ करने के लिए। और संसार एक मेळो है, ये संसार एक मेला है, यहाँ आवण जावण की रीत। अरे ऐसी करनी कर जाओ, थारा दुनिया गावे लारे मीठा मीठा। एड़ो काम कर जावे साहब। सब्जी 1:11 सुबह। क्या बात है, देखो इने केवे काळजो, जिगर होना चाहिए, जिगर। 1,11,000 और तालियों से स्वागत। सुबह यह सब्जी भेजी जाएगी गौ माता के लिए, जोरदार ताली हाथ उठा के बोले गौ माता की। काई बात है, मोळा क्यों पड़ रिया हो? आरती कर दूं? आरती पूरी आवे मने, ए टू जेड, बिना देखिया। अरे तो पैसो भेळो कर, मारे गांव थोड़ी ले जाणो कट्टो भरन। मैं क्यों पसीनो करूं? कठे जरूरत है मने पसीनो करबा की? चार भजन गाया यार, थाने हंसाया यार, रवाना करे। कहाँ जरूरत है मुझे खपने की? लेकिन ओम ढिंगरना का नियम सबसे अलग है, हमारी झलक सबसे अलग। मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए। अरे मैं बचूं ना बचूं, मेरी गौ माता बचनी चाहिए। मेरा नियम अलग है साहब, मैं कलाकार नहीं हूं, गौ भक्त हूं और गायों के लिए जिंदा हूं। मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने देंगे। मेरे भारत के संस्कृति के सूरज की कभी शाम नहीं होने देंगे। मेरे भारत के साधु संतों को, मंदिरों को कभी गुमनाम नहीं होने देंगे। अपने प्राण भी फूंक देंगे, लेकिन मेरी गौ माता को कभी बदनाम नहीं होने देंगे। भाई ओ भाई, कोई खेत में पाणत करबा ने गयो, पाणत करबा ने। खेत में जीव पाणत करतो को, रात को टाइम हो, गाजरा में पाणी बेवे। जीवी पावड़ो क्यारो खोदण लागो, हेर क्यारा रे मांयने सजनो काळिंदर। काळिंदर, काळिंदर सांप आयो, हेर भाई रे पग रे। ज्यूं पग रे सांप खायो, भाई बैटरी लगाई, अर आगे देखे तो कालिंदर। वो भाई केवे रे कालिंदर, बोले हाँ, एक बार और खा। कालिंदर दो बार खायो, अरे और खा, तीन बार, चार बार, पांच बार, छह बार, हाप रा दांत पड़गा। हाप इच्छाधारी नाग प्रगट वियो, अर बीरा दांत पड़ियोड़ा, मुंडा मूं लोही पड़े। हाप खड़ो वे परो कियो रे भला मिनख, हाथी रे एक बार खाणो, खड़ा खड़ा हाथी ने पटक दूं, तू किसे क्या को बण्योड़ो है? सात बार खायो, मारा दांत पड़गा, सुबह कोलगेट कीकर करूं? किरी मूर्ति बण्योड़ो है तू? तू तेजाजी रो भगत है, पाबूजी रो भगत है, गोगाजी रो भगत है, केसरिया कंवर जी रो भगत है, कुण को भगत है? वो गाजरां पावतो पावतो कहे, ना तो तेजाजी रा भगत हां, ना पाबूजी रा भगत हां, ना गोगाजी रा भगत हां, ना केसरिया कंवर जी रा भगत हां। जणे थारे जहर कोनी चढ़ियो, कांई कारण है? वो कहे, गोडे नीचे नीचे प्लास्टिक रो पग है। ये नारायण सेवा संस्थान उदयपुर का कमाल है। वो बूट को हिजू लटके, थ्रेसर में आयोड़ो है। थू मर जाए, थारा बडेरा मर जाए, पण बंदा रे जहर। तो प्लीज फॉर्मेलिटी नहीं करे, जयकारा लगाए तो भी अंतरात्मा से लगाए, ताली बजाए तो भी अंतरात्मा से बजाए, ताकि भामाशाहों का हौसला बढ़ जावे। और हौसला बढ़ने वास्ते 51 दिया जगह लाख दे, आपरी ताली में वो पावर है। क्योंकि धन को कोटो, थे बजाओ ताली जण आरो कोटो खुलिया करे, ए बजाए जण थारो कोटो खुली। आ तो राख पत रखाई पत है, थे माने न्यूतो देवो जण हूँ थाने पाछो। क्यों प्रेम जी? भाई एक न्यूतो दूजो न्यूता ने बुलाया करे। धन्यवाद। रामकिशोर जी, राजेंद्र जी, भगवान कृष्ण को याद करते हैं, प्रभु हे दीनानाथ, आज गौ माता री बहुत दयनीय स्थिति है, हे प्रभु दीनानाथ, अब आपको आना पड़ेगा। तो भक्त भगवान ने याद करे, आप किरे किरे घरां आया, किरो किरो कारज कर्यो, अब गौ माता के लिए भी आपको आना है। के तो सांवरा आव जा, के तो सांवरा आवी जा, और नहीं तर भेज संदेश। आंखड़ल्या आंसू पड़े, हो काना सावण बरसे मेघ। बोलो कृष्ण कन्हैया लाल की। बोले चार भुजानाथ की जय हो। हाँ, आवो नी, आवो नी मारा किशन कन्हैया। हाँ, आवो नी, आवो नी मारा किशन कन्हैया, गौ माता अरदास करे। अरे बेगा वो आवो नी मारा किशन कन्हैया। ए जी गौ माता अरदास करे। बोलो गौ माता की, बोलो श्री करणी मात की। पीछे भाई साहब, गौ माता के लिए। बोले चार भुजानाथ की। हाँ, बोलेगा। हाँ, आवो नी, आवो नी मारा किशन कन्हैया। ए जी गौ माता अरदास करे। हाजरी लगा सभी भगवान के दरबार में। अरे मंटू। अरे भाई मीरा री भेल सांवरा, बेगा बेगा आया ओ। अरे विष रा प्याला को अमृत वो करे। हाँ, विष का प्याला को अमृत वो करे। एक बार, एक मिनट, कौन कौन चाहते भगवान रामपुरा में आए? एक मिनट खड़े रहो। कौन कौन चाहते भगवान आए? सभी चाहते हैं। एक बार अपने मोबाइल की टॉर्च लगा के उस सांवरिया को दिखाएं, प्रभु मैं तेरी हाजिरी में रात को 12 बजे खड़ा हूं। मोबाइल की टॉर्च लगा के सांवरिया के सामने करें। जो सांवरिया सेठ को मानते, खाटू श्याम को मानते, राणाबाई जी को मानते, लिखमीदास जी को मानते, आवड़ माता को मानते, करणी माता को मानते, मथाणिया की पावन धरती को मानते हैं। क्या बात, ये wonderful, very nice looking village from Mathania, Ramnagar Bhatiyan. क्या नजारा, वाह भाई वाह। अब मुझे लग रहा कि मैं मथाणिया में नहीं, रामपुरा में नहीं, the Paris of London में खड़ा हूं। अपने गांव का ये गर्व की बात है। ये भाई वाह रे नजारा, ये नजारा दिल्ली में चलेगा 7 नवंबर को। दिल्ली में गाय को राष्ट्रमाता घोषित करवाने के लिए हम सभी दिल्ली में चलेंगे। हाथ ऊपर रखना, आपको दुनिया देख रही है। भाई साहब नीचे बैठ जाए, खड़ा कोई नहीं, मैंने खड़ा होने का नहीं बोला, खाली मोबाइल की टॉर्च ऊपर करनी है। ऊपर रखे हाथ। क्या बात, जिसके पास मोबाइल है वो टॉर्च लगाए, नहीं है तो कोई बात नहीं, घर जाके चार्ज कराए। हाँ, हाँ भाई, वेरी नाइस। 1, 2, 3, 4। हाँ, क्या बात, म्हारे मथाणिया, क्या नजारा, जय हो। हाँ, आवो नी, आवो नी म्हारा किशन कन्हैया। हाँ, आवो नी, आवो नी म्हारा किशन कन्हैया। ये जी गौ माता अरदास करे। थोड़ा, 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 थोड़ा। बोले कृष्ण कन्हैया लाल की जय। क्या बात है। ओ, अरे कर्मा बाई री भेल सांवरा बेगा वो पधारा। ए जी भाई कर्मा री भेल सांवरा बेगा वो पधारा। ए जी पूजा रा मंदिरिया में खीचड़ो पूरे। हाँ, पूजा रा मंदिरिया में खीचड़ो पूरे। अरे आज तो आवो नी म्हारा, बेगा वो पधारो म्हारा, दौड़्या दौड़्या आवो म्हारा किशन कन्हैया। अब नरसिंह जी, ए जी गौ माता अरदास करे। अरे भाई रामपुरा, बोलो सियावर रामचंद्र भगवान की, बोलो चार भुजा नाथ की, भारत माता की, धरती मात की, बोलो बाबा रामसा पीर की जय हो। ओ, अरे रूपा बाई री, ओ, अरे रूपा बाई री भेल सांवरा, दौड़्या दौड़्या आया वो। हाँ, रूपा बाई री बेन सांवरा, दौड़्या वो पधार्या। अरे पूजा री थाली में हरियो बाग भरे। हाँ, पूजा री थाली में हरियो बाग भरे। अरे अबे तो आवो नी म्हारा, बेगा पधारो म्हारा, दौड़्या दौड़्या आवो म्हारा किशन कन्हैया। ये जी गौ माता हरिदास करे। अभी प्रेम जी। क्या बात, क्या बात। क्या बात है। एक मिनट, एक मिनट। अने एक मिनट ढबो, एक मिनट बाजी ढबो। एने कुण केवे बूढ़ा? अरे दो लॉकडाउन लगे ना, दो लॉकडाउन। अरे काकी कर दिया ऊंट का लाडू। ये अजवाण का लाडुआ को कमाल है। दिल में चोट लगती है उसे दर्द कहते हैं, कलेजे में चोट लगती है उसे दर्द कहते हैं, और रामपुरा भाटियान की पावन धरती पर रात के 12 बजे नाचने वाले को असली मर्द कहते हैं। हाँ भाई, 1, 2, 3, 4। आवो नी, आवो नी म्हारा किशन कन्हैया। ये जी गौ माता हरिदास करे। जय हो भाई। ओ, अरे द्रौपदी की बेन सांवरा, दौड़्या दौड़्या आया वो। हाँ, द्रौपदी की बेन सांवरा, दौड़्या वो पधार्या। अरे भरियोड़ी सभा में लंबो चीर वो भरे। अरे आज तो पधारो म्हारा किशन कन्हैया। ये जी गौ माता हरिदास करे। अरे भाभी गौतम तिलावत, भाभी गौतम भाई। अरे, अरे, खिलाड़ी। उठियो बेरा। ओ, ए जी नरसी जी री, नरसी जी री नानी बाई री। अरे नरसी जी री बेन सांवरा, दौड़्या दौड़्या आया हो। हाँ, नरसी जी री बेन सांवरा, दौड़्या वो पधार्या। अरे नानी बाई का मायरा की चूंदड़ी भरे। ये जी आज तो आवो नी म्हारा किशन कन्हैया। ये जी गौ माता हरिदास करे। रस परसी म्हारा इंद्र राजा। के जी थे परसा म्हारो कारज सरे। हाँ, थोड़ा परसो नी म्हारा इंद्र राजा। अरे नहीं परसो तो म्हारी गाजरां बळे। ए जी थारा परसा सूं म्हारो कारज सरे। बोलो इंद्र भगवान की जय हो। अरे रामपुरा की पावन धरती, जोर का बरसजो। अरे मथाणिया की पावन धरती, रामपुरा की पावन धरती, जोर का बरसजो। ए जी अन धन को भंडार भरे। हाँ, थोड़ा बरसो नी म्हारा इंद्र राजा। ए जी थारा परसा सूं म्हारो कारज सरे। ए जी गौ माता हरिदास करे। अरे रामपुरा भाटिया, बोलो करणी मात की, बोलो देशलोक दरबार की, बोलो लिखमीदास जी महाराज की, अमरपुरा धाम की, रुणिचा दरबार की, श्री आवड़ मात की, भारत माता की। जय जय श्री राम, जय श्री राम। हाथ उठा के जय श्री राम। क्या बात है। अरे, अरे भाई। अरे भाई, ओम जी सोलंकी। अरे माळिया रा बगीचा माथे जोर का बरसजो। हाँ, माली जी रा बगीचा पर जोर का बरसजो। ए जी कलर मोर किलोळ करे। अरे बरसी बरसी म्हारा इंद्र राजा। ए जी थारा परसा ही म्हारो कारज सरे। ए जी गौ माता हरिदास करे। बोलो इंद्र भगवान की। क्या बात, क्या बात। अरे रामपुरा। ए जी भगत बुलावे संवरा, दौड़्या दौड़्या आवो नी। अरे गौरी शंकर गौशाला सांवरा, दौड़्या दौड़्या आवो जी। अरे कामधेनु सेना हरिदास करे। अरे प्रजापत कालू जी अरदास नाश करे। अरे नरसिंह जी गहलोत अरदास करे। अरे देवी जी ममता जी अरदास करे। बोलो श्री इंद्र भगवान की, बोले गौ मात की, कृष्ण कन्हैया लाल की, बोलो चार भुजा रा नाथ की, धरती माता की, भारत माता की, माता की। वंदे, वंदे, इंकलाब। Please take your seat. क्या बात, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। I am very proud of you, my. 1 मिनट, 1 मिनट, भजन सुनाएंगे, लेकिन 2 मिनट के लिए तो बैठोगे ना? जहां खड़े वहीं बैठ जाए, यहीं बैठ जाए, यहीं। अच्छा, 1 मिनट, 1 minute. I understand your body language. थे नी थाक्या, मने ध्यान है। इयां थोड़ी थाको थे, 12 घंटा नरेगा में ढूका हो तो नी थाको। बैठ जाओ, बैठ जाओ। मुझे पता है ये राजस्थानी खून है, इतना बेगा कोनी थाको थे। हाँ, मने ध्यान है सूरवीर, अबार 2-2 लाख लिखो ना, जरा थाक जाओ। बैठ जा। इयां कोनी नाचणो कोई थाके कांई? क्या बात। नैनाराम जी, बीजाराम जी, कमला मेडिकल, काली बेरी, 1100 रुपए। भाई साहब बैठ जा, स्पीकर पे हाथ ना रखे, नीचे गिर जाएगा ये। भाई साहब नीचे गिर जाएगा ये, टेबल पर मत बैठो, नीचे गिर जाएगा। इसमें वजन 3 किलो नहीं है, बराबर 33 किलो है। और ये जहां भी पड़ता है वहां खड्डा होता है, 3 मुट्ठी जवार में आवे जितो। हाँ, बहुत भारी स्पीकर है। मुझे पता आप साउंड वाळा रा गहरा दोस्त हो, गाड़ी में घलावण आयोड़ा, पण 4 बजे आइजो, अबार मत आओ। हाँ, ये साउंड वाळा रा खास दोस्त है, ये गाड़ी में घलावण आया स्पीकर, पण सुबह एक ही नहीं लादा। हाँ, गौ भक्त मंडी वाळे, आप मंडी से आए, क्या बात है, वाह भाई, सूर्य नगरी सन सिटी RJ 19, क्या बात। कर ली मनड़ा में रीस, ये है RJ 19। न्यू सब्जी मंडी भदवासिया, नितेश जी, महावीर जी, राजा भाई, जीतू भाई, कुलदीप भाई, शरण भाई, ओम प्रकाश जी हुडा, नितेश जी सांगला, समस्त मंडी परिवार, चार सज्जन पुरुष मंच पर पधार जाए, चार सज्जन पुरुष। हाँ, हाँ, अपनी चरण पादुका नीचे खोल के आए। हाँ, प्लीज, आपकी चरण पादुका ऑनलाइन मंगाई हुई है, मंच पर नहीं लाए, ये ऑनलाइन लायोड़ा है। ए अठे लावे जो समझ लो ऑनलाइन मंगायोड़ा बूट, एन बे में कोई बूट गम सके। बस, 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 1 मिनट, फोटो बाद में। हाँ, खड़ा रहो। हाँ, थोड़ा लंबो घेरो बनाओ। ये आप सब्जी मंडी जोधपुर के जांबाज सिपाही है। 1 मिनट, अपना मोबाइल जेब में रखे। मुझे पता कीमती मोबाइल है, पण किस्तें बाकी है। हाँ, इनके man captain Prem ji, the captain of Indian Army. 1 minute, 1 minute.